वीडियो शुरू करने से पहले अपने कान पर हेडफोन नामक सुरक्षा कवच लगा लें, वरना कहीं से भी उड़ती हुई चप्पल आकर पड़ सकती है। धन्यवाद। आज के पिए में मजा आ गे रे भाई। कहाँ के रहिस ते यार, इतना जबरदस्त। हाँ कसम। अच्छा। दिल खुश हो गया भाई। बहुत हार्ड है। फैमिली वाला माल है रे। अच्छा। हाँ। एक बात बताऊं भाई तोला? हाँ, बता, बता ना भाई। मैं जब छोटे रहेंव ना, अबे मैं मोर कभी छोटे घलो रहिस हे। अबे तोर छोटे नहीं रहिस हे, ते छोटे रहे। नहीं, वहू रहिस होही ना बे। तब ना मोर कका एक दिन बासी खात रहिस हे। हाँ। तब कका कथे, "जा बेटा नून लेके आ।" हाँ। मैं नून बर गेंव। मोला पता रहिस कि नून नहीं है, फिर भी मैं जबरदस्ती ओकर बटकी के बासी ला उठाएंव अउ नून बर चल देंव। हाँ। जाके पूरा पसिया ला देंव फेंक। हाँ। अउ उहाँ देंव मूत। अबे। फिर कका ला लाग दे देंव। हाँ। कका जोरदार हलाइस त बासी ला। हाँ। ओकर बाद खाइस अउ कथे, "नून मस्त लगे।" चल, फेंक मत। अबे, तोर भाई कभी फेंके नहीं। तोर भाई के बोली पूरा पत्थर के लकीर है। समझ गे? यकीन नहीं होय ते चार पाव अउ मंगा, मैं खड़े खड़े रह दूं पी के। अबे, तोला ज्यादा हो गे, ते घर जा, समझे? यकीन नहीं करे ते मंगा सही। अबे, ज्यादा हो गे, ते घर निकल। तोला चढ़ गे हे, ते घर जा। मैं जात हूँ फिर यार, वैसे भी वो रास्ता थोड़ा जंगल झाड़ी है। हाँ, तो घर जाते हैं। हाँ। जल्दी निकल, पहली फुर्सत में निकल, कोई जरूरत नहीं तेरे को यहाँ। जात हूँ। पहली फुर्सत निकल। धीरे से खाओ बे। हाँ, आराम से। निकल। हाँ। तेरी तो आज मजा आ गया यार। आज के पिए ते बहुत मजा आइस। आज मजा आइस पिए में यार, बहुत। मुझे पीने का शौक, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को मुझे। धीरू। अबे। ओए, ओए। ज्यादा पी डाले हूँ लागथे मोला। अरे यार, ऐसा लगत रहिस जैसे कोई गे। सही में आज मोला ज्यादा हो गे। मुझे धीरू। नी छोड़ों तोला। अगर तोला छोड़ दूं, तो ते मोला मार डालबे। तोला मैं मरत ले मार दूं। तोला मरत ले मार दूं बे, तो तोला नी छोड़ों। छोड़, छोड़ दे बेटा, तोर कका हों रे। छोड़, मर जाहूं रे। अगर तोला नी छोड़ों। अगर तोला छोड़ दूं, तो ते उल्टा मोला मारबे ना। छोड़। तोला तो नहीं छोड़ों, बिल्कुल नहीं छोड़ों। हट न रे, छोड़। अरे, कका, ते? भोसड़ी के, फांसी लूट डार। चल। Oh no! वाह, मार डारबे का हरामखोर। कति बेर ले कहा तोला छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, मसके ऊपर मसके जात हे। नहीं, अब तोला मारना नहीं चाहत रहे हूँ। पूरा जायदाद ला अपना चाहत हस का? हरामखोर कुत्ता नहीं तो। कब से कहा तो फनिया बोके, छोड़ रे, छोड़ रे। मसक डारे पूरा गला ला। नहीं का। अभी मर जाते मैं। वो कका, वो भूतनी, भूतनी का। भूत? भूत के माँ की। तोर काकी ल देखे होबे बेटा। तोर काकी ल देखे होबे बेटा। भोसड़ी के नहीं तो दिन में चार बार खा के दू बार हग देथे। फनिया बोके। अउ कुछ काम वाम तो करना नहीं है। पूरा डिसना भर मूत डारे हे साले डरपोकना। राइन साइन बरसात हे। ए साले लॉकडाउन है, अभी अभी खुले रहिस, अब फिर से लॉकडाउन हो गया। का किया जाए, कहाँ जाया जाए? चलो कनो डान घूम के आया जाए। अबे रुक भोसड़ी के। ये भोसड़ी के मोला काबर बुलात हे यार? तो आ तो, आ तो। का हो गे? बोर लागत हे यार, चल कनो डान घूम के आथन। दू झन काय करे ल जाबो भाई? त बंदा मन ला सकल लेबो अपन। चल साले ला। अबे ये पीला कोन ला झुड़कुल में घुसारत हे रे? कहाँ भाई, कहाँ भाई? वो दे, वो दे, वो दे, देख। ए, चल तो भाई, चल तो, चल तो। पकड़, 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 पकड़ भोसड़ी के ला, कहाँ भागत हे? रुक, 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 रुक। आज तो कहाँ जाबे रे, आज तो तोला भूंज के खाहूँ रे साला, नहीं ते एती निकल बाहर डहर। Oh no! अरे निकलत नहीं है, लागथे मोला भीतरी जाए बर लागही। वो देखे, मैं तोला कह रहे हूँ ना, वो कोनो ना कोनो ला झुड़ बूटा में खुसारत कहिके। हाँ, महू ला वइसे लगथे। चल पकड़बो, मजा आही भाई, चल। ए पीला, कोन ला भीतरी में घुसारे हस बे, बता जल्दी। ए भोसड़ी के मन कहाँ ले आगे, भाग गे ना वो ओकर मन के सेती। भगा देव ना बे चोदू हो तुमन मन। का करत रहे बे झुड़ बूटा में अतका देर ले खुसर के? सही सही बता, का करत रहे? कोन टुरी ल धर के खुसरे रहे? अबे भोसड़ी के हो, चखना के जुगाड़ करत रहे मैं। चखना? काय चखना बे? अबे साले, जानथो तुमन मन देसी कुकरी के रेट ह कितना बढ़ गिस हे, समझे? ओकरे कारण ककोड़ा ला धरत रहे झुड़ भीतरी में, शाम किन दारू सन मस्त चखना बनाए बर। अरे भोसड़ी के, ककोड़ा ला छोड़, हमर पारा के टुरा मन ह जंगल ले 5 किलो के जंगल कुकरी धर के आए। चल हमू मन खोजथन जंगल डाहर। जंगल कुकरी? भाई ह सही बोलत हे। हाँ, तो तुमन मन जाके धीरू ला बुलाओ। मोला कका चिन्हिस हे ना, तुमन मन वीडियो में नवा आदमी, तुमन ला नहीं जाने कका। ते काबर डराथस बे कका ला अतिक? अबे जाए रे, बकथे ना, आगे मादरचोद कुकुर मन कथे। ले ठीक हे, तो हमन जाथन। हाँ। काका, गा काका। अब कोन आ गे हे ते? ते धो के रख कथरी ला, या फिर अभी धो ले ते निकल ते चुपचाप। मैं आत हूँ कोन हे ते देख के। हाँ त गा, मैं धो दूँ। खिसियात हे वो एक कनी में। मैं धो दूँ। काका, कोनो हे कि नहीं यार घर में? का? चल जाके देख। कोन हे साला जानवर मन चिल्लात हे तो फिर? कोन बे? काका, धीरू हे का गा? नवा नवा दिखथो लइका हो। हव गा, हमन नवा नवा आए हन गा। धीरू ह हमन ला गाँव घुमाहूँ कहे रहिसे, तब हमन आए हन। भेजे रहन होही, जा मिल लो। का काम हे तो तुमला? हाँ, ले त ठीक हे, आओ। जाओ, जाओ, जाओ। अबे, का हाल बना डरे हस बे अपन? अबे, तुमन यहाँ का करत हवे? अबे, हमन जंगल डाहन जात हन, जाबे चल। नहीं जा सकूं भाई, मैं नहीं जा सकूं। काबर नहीं जा सकत बे? अरे यार, कैसे बताऊं तोला? ये दे हमर कका ह डिसना में धर मुतई मुतिस हे, अउ सड़ा दे हे, अउ धोए ला बोले। अबे, तोर कका मुतथे घलो बे? हव यार, कैसे करबे, सियान व्यान आदमी, सियान सियार आदमी हे, निकल जाथे कभी कभार। एकर सेती धोए ल कहाथे। ये दे अभी धोए ल लेगहूं मैं, तुमन जाओ भाई, मैं नहीं जा सकूं। ले त ते धो भैया, हमन जात हन। ले चलो, जाथन फिर जंगल डहर। चलो भाई। बे यार, मुत्तू ला घला धर लेथन बे। हाव, फोन लगा साले ला फिर। अरे यार, ये क्यों फोन कर रही है? हेलो। अबे मुत्तू, जल्दी आ तो, एक कन काम हे। अरे नहीं आ सकता रे भाई। बे टूरी मन आ हे झम झम, चल देखे बर जाबो। अच्छा? हाँ। अभी आता रे भाई। कहाँ हे बे टूरी मन ह? अबे ओहा टूरी मन के नाम सुन के दौड़त ले आथे ओहा। हाँ। तुम लोग मेरे को इधर यार चूत बना के लाई हो। अब चल ना यार। लागथे साले मन पिछवा गए हैं। अरे छोड़ रे उसको, चल। भाई। हाँ? तोला एक बात पूछों? हाँ। कुकरी मिलही त ते ओला काय ला खाबे? पहले मैं उसका नीचे के खाएगा। नीचे के? अबे पैर उसका, लेग पीस। लेग पीस। साला उल्टा पुल्टा सोचते रहता है। चल सीधे। मेरे को लगता है कुछ आवाज सुनाई दे रहे हैं मेरे को। बे मोला घला सुनाई देथे बे, आह आह करत हे कोई। बेटा, नी बाचों रे, ये माँ, कोई आओ रे भोसड़ी के हो। अबे, ये माँ रे, नी बाचों रे, ये माँ, ये कोन टूरा मन हे? अबे भोसड़ी के हो, एती आओ मादरचोद। हाँ, ये माँ। बे कोई धरा रपटा तो नहीं होथे रे वो जगह? अबे कैसे बात करते तुम लोग? अबे वहां देख, कौन सा साले मर गए हैं वहां पे, क्या हो गया? चल तो। रुको बे, हमन भी आथन, चल रे। का होगे बाबा, का होगे? बता ना, का होगे? बोले ल देबे, भोसड़ी के मारत हस तो। अरे का बोलथे बाबा, बोलन तो दे, मार डारबे का ओला? मुत्तू, एक बाटल पानी लेके आ जल्दी। सही बोलते, मैं पानी लेके आता हूँ। का होगे बाबा, बताबे बे। रुख ऊपर चघे रहेंव रे बेटा, गिर गेंव रे। त भोसड़ी के ऊंचे का गांड मराय बर चढ़े रहे रुख में? अरे बेटा, चिरई गुड़ा ले अंडा निकालत रहेंव बेटा, खाहूं कहिके रे। अंडा? काय चिरई बाबा? मरत हों भोसड़ी के, तोला चिरई पड़े। हाय, बोला, नी बाचों रे बेटा, मैं नी बाचों ने रे। रुक बाबा, मैं तोर बर ठेला ठुली जुगाड़त हों, रुक। बहुत देर होगे बेटा, अब बहुत देर होगे, अब नी बाच सकों रे। मैं तोला एक ठो राज के बात बतात हों बेटा। काय राज के बात बाबा? मैं अपन जवानी में रे भारी पैसा कमाय रहेंव बेटा, अउ ओला एक ठो बढ़िया से लुका के रखे हों गड्ढा में डाल के। वो यहाँ से दूर 5 किलोमीटर दूर खमसान जंगल हे। वो जंगल में ते जाबे, 5 किलोमीटर दूर यहाँ से हवे, अउ वहाँ ले तोला दू ठन रास्ता मिलही डेबरी डहन ले। ते खइहा रास्ता ल पकड़बे बेटा, अउ वहाँ फिर तोर बरगद के पेड़ आही रे। हाँ। दूर दूर तक पानी का एक निशान ही नहीं दिख रहा है मेरे को। और कहाँ से साले पानी बोल रहे हैं, पानी के लिए जाओ, पानी के लिए जाओ। कहाँ जाऊंगा मैं पानी के लिए? डब्बा, पानी मिल गया रे। बर रुख में टांगे हस का बाबा? वो चमगीदड़ी रथे रे भोसड़ी वाली के, नीचे में हे, ओकर नीचे में, ओकर नीचे में। अबे ये भी नहीं, बरगद के पेड़ के नीचे हे बेटा। ओकर डेबरी हाथ डहन एक ठन गोबर के चोता हे। वो चोता के बगल में गड्ढा कोड़बे, ऊंचे के पैसा ल निकाल लेबे बेटा। मोर दिन तो जइस रे, तुम्हर खे खले के दिन हे। हाँ, इस डब्बे में मैं अपना काम कर लेता हूँ। कौन खोजे साले पानी को जंगल में इतने? हाँ, ये मेरा लुंगी, ये लुंगी तैयार है। बाबा, ए बाबा, बाबा, मर गे का भोसड़ी के? हाँ बे, चल निकाले बर जाथन भाई, लाइफ सेट हो जाही हमर। मरत मरत चूतिया बना के जइसे बे हमन ला। मरत होए आदमी कभी झूठ नी बोले मादरचोद, झूठ नी बोले। तो जय जोहार संगवारी, संगवारी हो, आज की वीडियो में बस इतना ही से। अगर वीडियो अच्छा लगत हे आप मन ला, तो यार वीडियो ला देख के लाइक मारो, कमेंट मारो अगर पार्ट 2 चाहिए वीडियो के तो, और शेयर वेयर भी कर दो भाई। एती तेती पूरे कोना कोना डहन सब डहन पूरे बगरा देबे, पूरे छितिर बितिर बगरा और चैनल ला सब्सक्राइब करो भाई, और बगल के बेल आइकन ला प्रेस कर दो, और ये वीडियो ला एती तेती पूरा छर्री दर्री बगरा दो। सपोर्ट करो यार, सपोर्ट करो। तब तक के लिए।